बम्बई बैंक सखर में पहिरीं बैंक जेका क़ाइम थी उन जो नालो बम्बई बैंक हो। 5 जनवरी 1921 ईस्वी हिन बैंक जो नालो बदलाए इम्पीरियल बैंक ऑफ इंडिया रखियो वियो। ही बैंक उन वक़्त कप्तान जे बंगले यानी सखर जे SSP जी रिहाइशगाह जे साम्हूं ऐं सखर जे पुराणे पावर हाउस मौजूदा वापडा कस्टमर सेंटर जे ओभर में एक मेमण सेठ जे किराए ते वरतल इमारत में कम कंदी हुई। उन बाद हिन जी नई इमारत सेनेट मेरी स्कूल जे साम्हूं तहमीर करे खोली वई, जेका सादी हिक मंज़िल चूना गच जे पलस्तर सां तहमीर थियल हुई। क़याम पाकिस्तान खां अॻु हिन बैंक खे चोरन ज़ेर ज़मीन गार करे स्ट्रांग रूम मां नाणो चोरी करण जी कोशिश कई हुई, जंहिंमें हू पकड़जी पिया हुआ। क़याम पाकिस्तान खां पोइ हिन बैंक जो नालो बदलाए नेशनल बैंक ऑफ पाकिस्तान रखियो वियो। 30 या 35 साल अॻु हिन बैंक जी नई ख़ूबसूरत इमारत साॻी जॻह ते तहमीर कराई वई, जंहिंमें हेठि नेशनल बैंक जी मेन ब्रांच आहे ऐं उन मथां ॿी मंज़िल ते स्टेट बैंक ऑफ पाकिस्तान कमु करे रही आहे। पाकिस्तान जे क़याम खां अॻु सखर अंदरि कुझु ॿियूं बैंकियूं भी कमु कंदियूं हुयूं, जेकी बाद में बंदि थी वयूं, जिन में लुकस पार्क साम्हूं अर्बन कोऑपरेटिव बैंक क़ाइम 1921 ईस्वी, बंदर रोड ते अॻूणे रेलवे स्टेशन लॻ पंजाब नेशनल बैंक क़ाइम 1935 ईस्वी, बंदर रोड ते सेंट्रल बैंक क़ाइम 1935 ईस्वी, फेरियर रोड ते सिंध प्रोफेशनल कोऑपरेटिव बैंक क़ाइम 1937 ईस्वी, इम्पीरियल बैंक ऑफ इंडिया जो बुनियाद रखंदड़ जॉन मेनार्ड केन्स हो।